का बताई, ऐसे विपत है हमन करा, विपत म हन कि झन पूछा। बताएन आप मन ला कि अपन गाड़ी में 4 से 5 दिन हो गए हमन खाना बना के नहीं खा पातन। अउ कल रात के ला तो अपन लक्की भैया है नवापारा वाला, वो खवाए रहिस हे गैस, ओकर कर रहिस हे त आज दोपहर के ला मनोज भैया गैस में काम चलाए हन। संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ आज के हमर ब्लॉग में आप सब झन के स्वागत है संगवारी हो। हमर ब्लॉग चालू होथे लगभग 10 बजे। अउ हवन हमन अपन का बोलथे, गांव के नाव तो नहीं जाना, लेकिन तुमीडीह रोड में हन हमन। अउ ये मेरा देख सकत आमा ल देखा संगवारी, कड़का कड़का हो गए। हमर कोती एतके आमा नहीं होय पेड़ के, जबड़ जबड़ हो गए संगवारी हो आमा। अउ आमा नहीं तेला, ए पानी भरत हवा, प्रेमलाल ह देख सकत, ए पानी भरे गए है। तो बोरिंग है भैया, रोक कहिस त चल मैं, कि पानी भी जरूरी है। आगे में मनोज भैया हवय, मनोज मनहर करके भैया है, 9011 वाला, वो रुके है। मैं आ कहिस हे, चावल ला मैं बनात हँव, सब्जी उब्जी ल तैं बना देबे कहिस। मैं बोले गैस तो नहीं है भैया हमन करा, चावल ला तैं बना, बेशक सब्जी ल वही गैस ला हमन ला दे देबे, सब्जी ला हमन बना देबो करके बोले हन। तो चल ना ठीक है, बन जाही करके बोलिस हे। तो कल तो बना के खा रहे हन दाल भात, आज का सब्जी है जाके देखत हन संगवारी हो, बतात हन। अभी तो हेमलाल पानी वानी भर के तहन निकलबो का देवा। तो संगवारी हो, हमर डॉन भाई हेमलाल देख सकत है, पानी भर के आगे का देवा। ठीक रहिस पानी, बोरिंग है यार, पानी बढ़िया साफ है ना, है? तो चल चली तो। तो संगवारी हो, गाड़ी बोल बंद नहीं करे, मैं जल्दी आ जाही हेमलाल ह करके, तो जल्दी जाके का देवा, तब निकलत हन का देवा। अउ सामने में चंदा काटत हे कई जगह संगवारी हो, तो चंदा कटवात कटवात आत हन नवरात्रि वाला, काय करी, दू जगह कटवात रहे, एक जगह 100, एक जगह 50। तब कैसे करिहा भाई, रोड में चलत हन त भाव भक्ति ले घलो देख के काम करे बर लागथे कभू काल के। तो अब चला, लेकिन संगवारी हो, एक ठा चीज मजा नहीं आए मोला गाड़ी लाइन के, का चीज कहा दो, जब पब्लिक ला कुछ भी करना रहथे तो चंदा इकट्ठा करथे, अउ चंदा कौन देथे? ड्राइवर मन, अउ तो कोई नहीं दे। अउ जब कुछ भी होथे, मान के चला, तो ड्राइवर के गलती के नहीं गलती, का है, कैसे है, ओला नहीं देखे, सीधा मारना चालू कर देथे। तो भाई, कुछ भी होथे तो ड्राइवर से सहयोग लेथे, तो ड्राइवर ह तो ओतका वो है नहीं रहे कि धड़ाधड़ मारना चालू कर देथे आदमी मन। गलती रहे चाहे मत रहे, ओला नहीं देखे संगवारी हो। सामने तो बस्ती छोटे से, एकर जस्ट आगे में मंदिर मेरा चंदा कटत हे। जात हन का देवा, एती तो पहाड़ है संगवारी हो, देख सकत हन। स्कूल वाहे मस्त। ए मेर देख सकत हन संगवारी हो, सब्जी उब्जी मस्त मिलथे ना का देवा। संगवारी हो, एको जगह गैस नहीं मिलत हे हमन ला संगवारी हो। तब कैसे करबो, नहीं मिलत हे त। आज के लग काम चलही, मनोज भैया ह कल जाबो त स्टोव लेबो, अब अपन व्यवस्था देख के करबो। एती ए दे देख सकत हन कैसे करत हे तो जरिया लगा देथे चंदा के लिए। तो संगवारी हो, एती ल गए तो मैं कटवा डार रहे 100 रुपये के चंदा, तुरंत जरिया ला हटा दी, देख सकत हन। तो संगवारी हो, आगे जाके बतात हन आपका देवा। मनोज भैया मेर पहुँच के नहाबो, आओ मेर खाना पीना खाबो, तो फिर जाबो। कैसे हेमलाल? शाम को ही जाबो। सफर तो जारी रही संगवारी हो, नज़ारा भी मस्त है, पूरा देख सकत हो। रोड एक नंबर दिखत, मस्त हरा भरा। का है, अभी बरसात अब चालू हो गए संगवारी हो, लगभग बीच बाच वाला पानी अभी कहनी का। तो अभी ती पत्ता छांट दिस पेड़ पौधा मन, तो हरा भरा भी दिखे के चालू हो गए, देख सकत हो, मस्त दिखत है नज़ारा ह। ये आए नदी के नज़ारा देख सकत हो संगवारी हो। अभी तो उल्होत हे पत्ता मन, ये सब जब हरा होही त कम मस्त नज़ारा दिखही संगवारी हो, देख सकत हो। एती पूरा जंगल हे, एमा रात में आए ले थोड़ा ऐसे होथे, कटकटाती जंगल ही होती है, देख सकत हो पूरा। पूरा जंगल हे, जंगल हे संगवारी हो, लेकिन नज़ारा एक नंबर है, देख सकत हो, मस्त। तो संगवारी हो, किंदर बुल के आ गेन हमन हमर मनोज भैया करा, देख सकत है ते 9011 गाड़ी खड़े है का देवा। अब पता नहीं गाड़ी में हवा है धन नहाए चल दे है था, लेकिन मोला तो लागत है नहीं गए नहाए। अति देख सकत है कैसे झांकत है ए, कैसे का किसे झांकत हे, देख सकत हा। भात चुर गे हे, सागो चुर गे। तो संगवारी हो, बड़ा दिक्कत हो गे। वो सारा हमर बकलोल जीजा कौशल के गाड़ी घलो हे, 7415 नहीं। अब ओकरो में गैस नहीं हे, ओहू मन दू झा हे, ओहू मन दू झा हे। अब हमन तीन झा कदे मनोज भैया लेके, तब पांचों झा खाना बनही संगवारी हो। अउ एती देख सक, ये हमर आधार हे अभी कदे वो। कतका कन हे तो कोन जानी, कैसे हेमलाल? एकर लिए तरसत हन हमन नी गा, 4-5 दिन से। संगवारी हो, जल्दीबाजी में एक झा हे मनोज भैया, तो तिरपाल लइच में राख ले हे, का हे। विशाखापट्टनम में कल के डेट में बनेच पानी गिरिस हे, ठीक है। परसों के डेट में हमन रहेन तेती गिरिस नहीं यार, अब बता रहे हैं वीडियो में, ब्लॉग में आप मन ला, कल के डेट में हमर रिस तेती गिरे हे। परसों के भारी गिरे, भारी। एती ते देख सकत, वो हमें नहाए जाबो, वो दे संगवारी हो। तो पीछू में गाड़ी लाइन के बाहर खड़े हे। अब गाड़ी तो मोर स्टार्ट हे, कदे वो जात हूँ मैं, हाँ। अब ये थोकन वही मोती भैया हो दिन गिरिस मार रहे नहीं मेरा संगवारी हो, तो थोकन हवा गिरिस हे तो कमानी मन ला मार मार देता, थोड़ा सूखा सूखा लागत हे। तब गिरिस उरिस मार के दे हेमलाल खाना वाना बनाही, तहाँ नहाए जाबो संगवारी हो। नहा खा के मेरा आराम करबो, 4 बजे निकलबो नहीं गा, 4 बजे निकलबो संगवारी हो, तहाँ मेला। त संगवारी हो, एती देख सकत हो, AK-47 ला धर डारे हन। त थोड़ा सूखा सूखा दिखत हे संगवारी हो, देख सकत हो, हल्का गिल्ला हे। त मार देथन, कहत हन, कम से कम कमानी कमानी में। काहे अभी बाजक चालू नहीं होय, फेर बाजक चालू हो जाही रथी रात भी काल के रचरी दिया त मजा नहीं आए। तेकर से अच्छा मार देथन कमानी कमानी में, बाकी एती नहीं मारा। तब गिरिस उरिस मारत हूँ, हेमलाल ओती खाना बनाए के तैयारी में हे कदे वो। त संगवारी हो, गिरिस उरिस ला तो मार डारे मैं, थोड़ा सा रिस हे त कमानी कमानी मारे हैं कदे वो, तीन मन में। अब बाकी एती देख सकत हा, हेमलाल चावल धोत हे, कैसे हेमलाल? हाँ। अउ गैस तो देखत हा, लाइन लगे हे, लेकिन गैस एको ठम नहीं, एक ठम हे दे मनोज भैया गैस हे कदे वो। अउ हमन बनात हन नहीं गा। हाँ। चावल ला बनाबो तहाँ वो कौशल जीजा के गाड़ी हवय संगवारी हो, कौशल जीजा के गाड़ी हवय, तेमा हमन चावल ला बना के गैस ला देबो, त सब्जी ला मन बनाही, त हमन सब्जी ला बनात रही संगवारी हो, हमन नहाए जाबो। काबर कि आज रात के हेमलाल ह नहीं चलाए गाड़ी, कैसे यार? ज़्यादातर मैं चलाए हूँ, घाट में आए था तो साइड करके सूत गए रहे, झटके इस त मोला। त 10-15 मिनट ऐसे आधा घंटा का सोए होंगे नहीं यार। त अब एती के नंबर संगवारी हो देवगांव तक मान के चला, पटनागढ़ तक मोर रही नंबर। त बाकी ओती रात के हेमलाल के काबर खाना वाना खाबो, तहाँ सोबो कदे वो, नींद भी लागत हे जम से संगवारी हो। तब एती खाना वाना ल बनाही, तहाँ गैस ला मन ल देबो, सब्जी ल बनाही संगवारी हो, तहाँ हमन नहा जाबो, नहा के आके खा। संगवारी हो, नहावा के मस्त चंगा हो गेन हमन कदे वो, काबर कि रात भर गाड़ी चला रहेन, दोस्त निंदा रहेन। एती एदे भाई मन मिल गए हे कदे वो। ये हरे मोर कौशल जीजा के ड्राइवर, मतलब 7415 के नहीं गा। हाँ। एती तो हेमलाल हे, ओकर संगवारी हेल्पर ओती हे, खाना वाना निकालत हे। अब एला चिन्हत छा हमर हीरो बंदा मनोज भैया ला। ये तो हदर हदर के दाल ला लेत हे, नहीं गा? एक दो अउ ला कदे। एती भाई निकालत हे कदे वो। तो सबके खाना निकल के संगवारी हो। अब दोस्ती यारी मा हमन ला मिलत हे खाना कदे वो। बाकी नसीब में नहीं रिस हे हमन के, कैसे हेमलाल? ए मनोज भैया करा हे गैस। ए भैया मन बनाइस हे सब्जी ला, हमन बनाए हन चावल ला संगवारी हो। त खाना वाना तो चलही कदे वो, खाना वाना खा के हमन लगभग अभी, हाँ, 4 हवा ना, 1:15 हो गए संगवारी हो, तो लगभग 4 बजे हमन निकलबो नहीं गा। अतः जगह हमन तो जानत हस। तो 4 बजे मतलब निकलबो संगवारी हो, तो खाना वाना चलही कदे वो, टेस्टी बने हे, देख सक। आलू के भुंजिया हे और दाल हे धनिया के साथ तगड़ा, देख सकत हस, फ्राई मार के बनाए भाई मस्त। तब खाना वाना तो चलही संगवारी हो, एती बतात हन, अब खा वा के फिर आराम करबो। नहीं गा, देख तो कैसे बने हे बता। ठीक हे, मस्त ना। तो संगवारी हो, एती भाई मन घलो शुरू करत हे, देख सकत। संगवारी हो, सो के उठ गेन हमन कदे वो, एती देख सकत हा। बड़ा बढ़िया हमर मनोज भैया निकल के कदे वो, पानी ल छींच छींच के जगइस हे हमन ला, हेमलाल मोला। कैसे हेमलाल? अब निकल के कदे वो, हमन निकलत हन दे वो। कार की सफर भी लंबा हे, तो जल्दी जाबो तब जल्दी कटही करके जगइस हे। तब निकलत हन संगवारी हो, आगे बतात हन। संगवारी हो, का बताई, ऐसे विपत हे हमन करा, विपत महन की झन पूछा। बताएन आप मन ला कि अपन गाड़ी में 4 से 5 दिन हो गए हमन खाना बना के नहीं खा पात हन। अउ कल रात के ला तो अपन लक्की भैया हे नाव पर वाला खवाए रिहिस हे गैस, ओकर कर रिहिस हे त। आज दोपहर के ला मनोज भैया गैस में काम चलाए हन। अब गैसे नहीं डल पाते संगवारी हो, गे रहेन पीछे में पूछे तो नहीं डलेगा कहिस। पीछे वाला चौक में एक बार पूछना था, डल जाता कहिस, तो मेर भीड़ भाड़ रहिस संगवारी हो, गाड़ी खड़ा करे के जगह नहीं रहिस, वैसे भी 1-1.5-2 किलोमीटर तो रेंगत जाए लगतिस। अब डलही कि नहीं डलही कोई गारंटी नहीं, ऐसे टाइप करके सोच के हमन ओमन आगे बढ़ गए, वही सबसे बड़े गलती हो गए हमन के लिए। खुल गए है, देख ना, खुल गए, खुल्ला तो है गा। त संगवारी हो, भारी दुख हे कदे हो। अब देखत हन, कल गांव तो पहुंच जाबो। भारी दुख हे संगवारी हो, का बताई आप मन ला। यदि देख सकत हे, ई गांव रुके रहे, पीछे तरफ गे रहे। कैसे हेमलाल? कतका दुख हे? नहीं मिला। संगवारी हो देख सकत हे, एको दाना नहीं हे हेमलाल कहत हे, बरे बरत हे गा, लेकिन डबकाए नहीं सकत हे, गैस कहा हे, कैसे करिहा? पूरा खाली संगवारी हो, अपन के लापरवाही हे। शुरू से हमन ये सब चीज ला देख के अतका दिक्कत नहीं जाही गैस के कहत रहेन ना यार, नहीं तो पहले ही डलवा लेतेन संगवारी हो। तो आगे देखत जात हन कहूँ मेर डल जाही त। अब तो लगभग समय भी हो गए, 7:30 बजने वाला है, 7 बज गए। तो बहुत आगे अब देखत हन संगवारी हो। तो संगवारी हो का बताई, आगे आए ना एक जगह ले, थोड़ा माहौल ठीक है मेर के, पेट्रोल पंप बनत है बगल में, लेकिन अंधियार है संगवारी हो। टायर वायर ला देख लेबो का रुके हन कदेवा। अब खाना पीना तो आज हमन ला संभव नहीं लागत है, रोड में आगे ढाबा साबा उसमें नहीं मिलत है संगवारी। अब देखत हन कदेवा आगे कुछ चाय दुकान वहाँ है पटनागढ़ में, नहीं यार हेमलाल, चाय बिस्कुट मारबो आज संगवारी हो। और खाना तो देखे तो हा 5 दिन, आज 5 या 6 दिन हो गई मैं कथा नहीं यार हेमलाल। 6 दिन हो गए संगवारी हो, गैस के चक्कर में हमन हर दुकान के हाथ पा जोड़त हन, डाल दे भैया, डाल दे, नहीं छे भाई, तो हमन कहाँ डालबो, ऐसे करके ओमन अब बतात हे अपन भाषा में का देख गोंड़िया में नहीं आ रही। तब का बोली संगवारी हो, गैस के अतना समस्या है कि झन पूछा, हमन बड़ा त्रस्त हन गैस के लिए। कैसे यार, कि आज मिलही, काल मिलही, अभी मिल जाती, कब मिल जाती, ऐसे टाइप। तो संगवारी हो, जो भी अब तो देखबो कदबो गाँव ती जाबो तो स्टोव लेना जरूरी हो गया हमन के लिए। तो अब देखत हन संगवारी हो, तो मिलथन कल एक नया ब्लॉग के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, मया दुलार बनाए रहिहा संगवारी हो। अउ काबर कि अउ आगे काबर नहीं बनातन संगवारी हो, मैं हूँ थोड़ा आराम कर, रात भर गाड़ी चला रहे हैं, 1-1.5 घंटा में सूते हैं। अब एती ल हेमलाल चलही कदे, मैं आराम कर हाँ। कैसे हेमलाल? तो कल मिलथन संगवारी हो घर से चांपा। अब चांपा से ही ब्लॉग चालू होही हमन के।